Hey guys, welcome back to my channel. इने M 3 दिन संगालेम charge कुदत लेचकी सोच के मनते यो जो बरच के तो संगाले चेवरू अंते आदिनते 2-3 दिन अगवा लगातार जड़ा पोसामा अंते चार्ज कुदन काजा जावले मिंजा। लेकिन इने जो का मौसम है कजक तगड़ा है इतना फारनेर अंते पतियारी निमे हो इचो ही मौसम साइड जिमरी को इंते दिने नो तो टुंडती पारनेर संगालेर एम इकेनो एकीम अंते इंद्रिंद्र एतीम अदेन टुंडती उगलेनेर तानी video no continue begin. ಎಂಕಿನಾಮಿ ಅಲ್ಬೆಟ್ ಮಲ್ತೋ ಅಂತೆ ಈ ಮನು ಮಲ್ತೋ ಅಂತೆ ಆವಜೋ ಕೂಡೆ ನೊಕ್ಕಿ ಆ ಎಸಕ್ ಮಲ್ತೋ तो ఇది ಈ ಪದೇ ಪಾವೆಸೆ ಎಮ್ ಏಕಿಂ तो संगालेर 2-3 दिन लगातार कंटिन्यूसली जड़ा पोसामा आनी सीधे पाव गुटे उजरिया दी एम डडे डडेन से की में ठुंडत पारनेर। নিমু এনেকে নদী कर्स के मने के এনেকে ते नियम कंटिन्यू देखू। टुंडती पारनेर संगालेर काफ़ी समय के बाद मिक्तुआ लोकेशन एक बरती उबलेच के माटी गाड़स के तो टुंडनेर ಈ ಸೈಡ್ ಸೈಡ್ ಏನೋ ತಗಡ ಪೂಪು ಮಜ ಮಜ ಜಿನ್ ಜಿನ್ ಪ್ರೋ ಈ ಸೈಡ್ ಏನೋ ಇಲ್ಲಿ तो ईटी वाग से बारोती उबलेच के संगालेर टुंडा बहुत बड़ा पुल है। ये चेक डैम जो बना रही एंडो साइड वित्ते बनार पे आ वित्ते बनारोला। ये सबसे बड़ा नदी महारोकी तो ये महारोकी लोकेशन है। संगालेर video no continue ಡೊಕ್ಕು N ಜೊಕ ಆವಜೇಕೆ ಅಂತೆ ನಿಮೆನೆ ಎತ್ತೇನ್ ಉನ್ನತಿ ಫಾರ್ನೇರ್ ಸಂಗಾಲೇರ್ ఇది ఈ लोकेशन है ఈచోवे तो अनेके वित्ते लोकेशन लगभग एतकेन तो अनेके दूसरा भी जो एकेम मतलब ई पे ಬರ್ಚ್ಕೆಮ್ಮ ಅನಕೆ ಆಪ್ ಏಕೆಂ ಅಂತೆ ನಾವಿತ್ತೆ ಪೂಲೆಂದ್ರು ಎತ್ತೇನ್ ಅಂತೆ ಆವಜೋ ಈ ಪೂಲೆನ್ जो बनातरोती ಬರ್ಚಾರ್ ಆಬೇರ್ ಡೋಕ್ನೇರ್ ಆಬೇರಿನೋ ನಿಮೆನೆ ಎತ್ತೇನ್ तो अनेके मिकवा बिरजे बाजके आटी गाने गड़सके माने बिरजे करके मानते देम मिचतेन ते सीन एक चुएत्रे आदेन टुंडा डॉग। घड़ी समय बाद ये पूले करके तो पूले इस पर करे उन्नति पारनेर मतलब एक्चुअली डैम में चोरी पड़ा रही ಅದು एक साइड ಏನೋ ಬನತ್ರೆ लेकिन ಆಮೇಲೆ ಜಡಾಕಿ समय में लच्की ಈ ವಜೋ ಬನತ್ರೆ ಈ ವಜೋ ಮತ್ತೆ ಲಾಸ್ಟ್ ಏನೋ ಪೂಲೆ ही बनत्रे लेकिन अनेक लचकी ಈಟಿನ್ ಮಲೆರ್ ಚಾರ್ಜ್ ಕೀರೆ ಬರೋತಿ ಯೂಸ್ ನನೆ ಅದಕ್ಕೆ ಲಚ್ಕಿ ಸೆ ಇನ್ನೊಂದು ಜೊಕಾನಿ ಹಿ ಗೆರವ್ ನನ್ಕೆ ಅಂತೆ ವಿಚಾರತೆ तो ಉನ್ನತಿ ಪಾರ್ನೇರ್ ಇದು ಪೂಲೆ करके हम पूरा रफ्तार है संगलेर ఇది पूरा रफ्तार है। हम उन्नति पारनेर कजक मोटर मजा मजा में संगलेर उन्नति पारनेर कजक अपकारनेर किलरनेर पूरा फोटो खींचोनेर तसनेर उन्नति पारनेर क्या कि 2-3 दिन कंटिन्यूसली जड़ा पोसा को ಇನ್ನೊಂದು ಬೋರಿಂಗ್ में जामा कि बाप रे साला जल्दी जड़ा इधर नो गुरर कुदले तो अनले वेंगे उगली में जा तो आचो ही जैसे जड़ा इधर या अने पूरा छत की ಬರ್ಸ್ಕೆम संगले उन्नति पारनेर तो ಈ ಪೂಲೆಕಿ ಬೀಚ್ ಬೀಚ್ ಏನೋ ಇದನ್ ಕಿ ನೇರ್ ಕೈ ಈದ್ಗ ಆ್ಯಂಡ್ ಒಂದು ಸಪೋರ್ಟ್ ರೇ ಪಡಾರಿ ఇది ಬಲ್ಲೋ जो कई डेंजरस है इलेक्ट्रिक अच्छी तो आलच की से ಇದನ್ ಕಿ पे संगाले ಉನ್ನತಿ ಪಾರ್ನೇರ್ ఇది ಗಜ ಗಡೆರ್ ಬರ್ನೇರ್ ಇಟಿ ಕುಂಡೋತಿ ಲಚ್ಕಿ ಅನ್ಕೆನ್ಮ तो ಆವಜೋ ಗಡೆರಿ ಡೋಕ್ನೇರ್ అది ಅಂತೆ ಇವಿತ್ತೆ लोकेशन ಈಚೋವೆ इधर कजा का करने टूटा ये 2-3 दिन कंटिन्यूसली जड़ा पोसामा अनेक जड़ा इधर को कजा का करने रे टुन्नर को और ते इदी यो कजा का करी इतनो कैमरामैन है मुन्नू मलतो इसागे की पिकेन हुई उन्नति पार्नर आपे बरच के मंते इंदे की बीच बीच एन पूलें कटी उन्नति पार्नर अनेके ई पे एम किरे तो संगलेर video no continue डोका अదే ಅದು ಇಟ್ನೋ ಮಲೆ ಡೋಕ್ನೇರ್ तो अनेके ಇವಜ ಬರ್ಚ್ ಇದು ಇವತ್ತಿಗೆ ವ್ಯೂ ಪಾರ್ನರ್ ಕಜ್ಜಕ್ ಮೆಚ್ಚುಗೆ ಸಂಗಲೇರ್ ಇದು ಪೂರಾ ಮೆಚ್ಚುಗೆ ಅಂತೆ ಅನೇಕೆ ಇವತ್ತೆ ವಿವೆ ಈಟ್ನೋ ಮಲೆ ಡೋಕ್ನೇರ್ ಇದು ಬರಿಂ ಸಂಗಲೇರ್ ತನಿಗುಟೆ ಅಡ್ಸೋಕೆ ಅಂತೆ ಏನೊಂದು ಈಲೆ ಕೊಯ್ ಕೋಡಿಮ ಅದು ಹಿಂಗೆ ಕಟ್ಟನೇರಿ ಈ ಬೇರೆ ಕಮ್ತಾರಲ್ಲ ತಮ್ಮ ಫೋಟೋ ಮಿನತಿಲ್ಲ ಚಿ ಕಜಾಗಪ್ಪ ಕಾರ್ನೇರ್ ಕೈಕಿ ಗಡದಿನಿ ಬಾದ್ ಈಚೋ ಲೊಕೇಶನ್ ಏನು ತುಂಡತಿಲ್ಲ ಚಿ ಚಾನ್ಸ್ ಜಿಮರಿಯಾಮ ಅಲಚ್ಕಿ ಈ ಬೇರೆ ಪೂರಾ ಅಪ್ಪ ಕಾರ್ನೇರ್ ಸಂಗಲೇರ್ ಇದು ಪಾರ್ನೇರ್ ಉನ್ನತ್ ಪಾರ್ನೇರ್ ಈಜೋ ಪೂರಾ ಮಣ್ಣು ಕಜಾಗಪ್ಪ ಕರಿ ತಂಕಿ ಉಗ್ಲಿನೋ ಏನೊಂದು ಅಪಕಾರತಿವೆ ಏನೊಂದು ಪೂರಾ ಉಗ್ಲಿಂಗ್ ಕೊಲ್ಕೆ ಅಪಕಾರಿ ಕೈಕಿ 2 ದಿನಿ 3 ದಿನಿ ಸಲ ಅಡಂತೆ ಗುಟೆ ಅವ್ರ ಕೊತ್ತಿ जावाले में जामा अलचकी से अनेक आ टुंडा संगला रेट सीधे विचार क्यों कि ಸೊ ಅನಕ್ಕೆ ಜೀರ್ ಜೀರ ಆಟಿಂತೆ ಬರ್ಚ್ಕೆ ಅಂತೆ ಅಡ್ಸ್ಕೆ पूरा गिचे में जा दिगड़ फूले में अलचकी ईटी काट लचकी बहुत समय लगिया। ईटनो जो बनातरू मिस्त्री साबेर टेंडर अनुसार अंते डायरेक्ट ईटನ ಅಡ್ಡ ಚೋಯ್ बनातर के डोकनेर इतनोत पार्नेर निम ಈ ಚೀಚೋ ಗಡ್ಡಿ ಇಂದ್ರ ಇಂದ್ರ ಡೋಕೆ ಗಡ್ಡಿ ಕಚ್ಚಿ ಹೋಗಿ ಅಂತೆ ಯಾವ ಡೋಕನೇರ್ ಆದದಿ तो संगालेर ಇಂತೆ ವಿಡಿಯೋ ಇನ್ನೊಂದೇದಿ। अगर ये वीडियो निम्मे ಹೇಳುತ್ತಾನೆ ನಿಮ್ಮ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಅನ್ಕು ತಾಕಿ ಗಾಡಿ ಮೇಲೆ ठुणत बारिया। नेक्स्ट ಒಳಗೆ ಲಾಸ್ಟ್ಗೆ ನಿಮ್ಮನ್ನ ದುಬ್ಲೇರ್ ತಾನಿ ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್.